ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। केंद्रीय बजट 2020-21 म कृषि क्षेत्र अउ किसान मन के हित ल बढ़ावा दे बर 16 सूत्री कार्य योजना के प्रस्ताव करे गे हे। बछर 2022 तक किसान मन के आमदनी दुगुना करे के प्रतिबद्धता जतइन। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन ह आज लोकसभा म बजट पेश करत किहीन कि बजट के उद्देश्य लोगन के आमदनी अउ उंखर खरीदारी करे के क्षमता ल बढ़ाना हे। वित्त मंत्री ह प्रधानमंत्री किसान योजना के जम्मो पात्र लाभार्थी मन ल किसान क्रेडिट योजना के दायरा म लाय के घोषणा करिन। उहें, पानी के संकट वाले जिला बर जरूरी प्रावधान करे गे हे। कृषि ऋण के लक्ष्य 15 लाख करोड़ रुपया तय करे गे हे। 20 लाख किसान मन ल अपन सोलर पंप लगाय बर रकम देवाय जाही अउ बंजर भुइयां म सौर इकाई लगाय बर अउ बिजली ग्रिड ल विद्युत आपूर्ति करे के मंजूरी दे जाही। ग्रामीण युवक मन बर रोजगार देवाय खातिर मछली उत्पादन अउ ओखर विकास म विशेष ध्यान दे जाही। बजट म स्वास्थ्य क्षेत्र बर उपराहा 69,000 करोड़ रुपया के प्रस्ताव हवय। वित्त मंत्री ह कमती दर म दवई देवाय खातिर देश के जम्मो जिला म जनऔषधि केंद्र के विस्तार के प्रस्ताव करे हें। ओमन शिक्षा क्षेत्र बर 99,300 करोड़ रुपया अउ कौशल विकास बर 3,000 करोड़ रुपया आवंटित करे जाय के घोषणा करिन। वित्त मंत्री ह किहीन कि उच्च शिक्षा ल बढ़ावा दे जाही अउ नवा शिक्षा नीति के घोषणा जल्दी करे जाही। वित्त मंत्री ह अपन भाषण म प्रत्यक्ष कर ले जुड़े कई ठिन घोषणा करत किहीन कि 5 लाख रुपया तक के आमदनी वाले मन ल पहिली असन कोनो किसम के कर दे के जरूरत नइ हे। नवा कर व्यवस्था करदाता मन बर वैकल्पिक होही। बैंक म जमा राशि म बीमा सुरक्षा के दायरा 1 लाख रुपया ले बढ़ा के 5 लाख रुपया करे गे हे। देश के आने-आने वरग, विशेष रूप ले आम लोगन म केंद्रीय बजट के स्वागत करिन हे। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह टैक्स स्लैब म प्रस्तावित बदलाव ले करदाता मन ल मिलइया राहत ल ऐतिहासिक बतइन। दूसर कोति कांग्रेस ह बजट के आलोचना करत किहीन कि एमा युवा मन ल रोजगार देवाय बर कोनो किसम के ठोस प्रस्ताव नइ हे। प्रदेश म चिटफंड कंपनी कोति ले निवेशक मन संग धोखाधड़ी के मामला ल राज्य सरकार ह गंभीरता ले ले हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश के बाद निवेशक मन के पइसा लहुटाय के काम शुरू हो गे हे। अधिकारी मन बतइन कि राजनांदगांव जिला म कुर्क करे गे भुइयां के नीलामी राशि करीबन 7 करोड़ 92 लाख रुपया सरकारी कोष म जमा करे गे हे। ये रकम निवेशक मन ल लहुटाय जाही। छत्तीसगढ़ म महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश के सीमा ले लगे क्षेत्र म अब माओवादी मन के खिलाफ ऑपरेशन तेज करे जाही। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह आज पुलिस मुख्यालय म एमएमसी जोन के माओवादी विरोधी अभियान के समीक्षा के बेरा अवइया 5 महीना के रणनीति बना के ऑपरेशन चलाय के निर्देश अधिकारी मन ल दीन। एमएमसी जोन म छत्तीसगढ़ के राजनांदगांव, कवर्धा, मध्य प्रदेश के बालाघाट, मंडला, डिंडौरी अउ महाराष्ट्र के भंडारा, गोंदिया, नागपुर अउ गढ़चिरौली जिला के सीमा म माओवादी विरोधी अभियान के समीक्षा करे गीस। श्री अवस्थी ह राजनांदगांव अउ कवर्धा जिला के पुलिस अधीक्षक मन ले महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश ले लगे क्षेत्र म माओवादी गतिविधि के संबंध म जानकारी लीन अउ अवइया 5 महीना बर माओवाद विरोधी अभियान बर रणनीति बनाय बर किहीन। ये अभियान आईटीबीपी, जिला बल, एसटीएफ अउ सशस्त्र बल के मदद ले चलाय जाही। आदिवासी बहुल इलाका के स्कूल मन म अवइया शिक्षा सत्र ले लइका मन ल उंखर स्थानीय बोली गोंडी, हल्बी अउ माड़िया म शुरुआती शिक्षा दे जाही। ये स्कूल म पाठ्यक्रम ले चित्त परिचित होय के बाद हिंदी माध्यम ले पढ़ाई कराय जाही। स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव डॉक्टर आलोक शुक्ला ह नारायणपुर म विभागीय कामकाज के समीक्षा के बेरा ये जानकारी दीन। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहर ले काली बिहिनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म रायगढ़ जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एक संघरा रिले करही। दंतेवाड़ा जिला म चलत कोचिंग संस्था नन्हे परिंदे पातररास के 17 झिन लइका मन ल सैनिक स्कूल अंबिकापुर म कक्षा छठवीं म दाखिला ले बर चुने गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।